पूजन विधि केर बरस सी, आगमन काल केर चौथा एतवार, दिसंबर महीना केर 22 तारीख 2024। सुसमाचार पाठ संत लूकास केर लिखल अध्याय 1 वचन संख्या 39 से 45। एखन सुसमाचार पाठ के सुना। वो समय में मरियम पहाड़ राइज में यूदा केर गोटेक नगर जायक लगिन कुदा कुदी निकललक, जकरियस केर घरे ढुइक के एलिजाबेथ के सलाम करलक। जैसने है एलिजाबेथ मरियम केर सलाम सुनलक तैसने है छुआ ओकर गर्भ में उछललक और एलिजाबेथ पवित्र आत्मा से भरपूर हो गेलक। वो गुल कर के कहलक, रावरे नारी मन में धैन है की और धैन है के रावर गर्भ केर फल। मोके ई सुंदर नसीब कैसन मिललक कि मोर प्रभु केर आयो मोर किन आलाई। कारण कि देखू जैसने हैं राउर सलाम मोर कान में पड़लक तैसने हैं छुआ मोर गर्भ में रिझे उछलक और धैन है कि राउरे जे ई विश्वास कर ली कि प्रभु के वचन पूरा हो जाई। प्रभु का सुसमाचार। हे क्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है कॉमॉय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है के जन्म पर्व के बेस तैयारी लगे हमरे के ईश्वर के वचन के सच्चाई ऊपरे आयो मरियम के पोख्ता विश्वास और सेवा भाव के नमूना के अनुसरण करे चाहिए। छोटका रूप में कहबो होले आयो मरियम लेखे पोख्ता विश्वास करे और उकर सेवा भाव के अनुसरण करे। क्रिस्त में प्यारे भाई और बहन मान, जन्म पर्व के तैयारी बेरा यीशु के स्वागत करे लगे हमरे के का करे चाहिए। इकर जवाब में आगमन काल के आखिरी एतवार यानी चौथा एतवार दिन कलीसिया हमर सामने आयो मरियम के जियत नमूना के रखेल। आज के सुसमाचार पाठ ईश्वर के वचन प्रति मरियम के पुख्ता विश्वास और पड़ोसी मन के तकलीफ प्रति उकर सेवा भाव के नमूना के उठाई के देखायल। सुसमाचार पाठ बतायल कि मरियम स्वर्गदूत से अपन रिश्तेदार अपन कुटुम्बिनी एलिजाबेथ के गर्भावस्था के बारे जाइन के उकर सेवा लगिन कैसन कुदा कुदी पहाड़ राइज जायक निकल लाइन। लूकास के सुसमाचार अध्याय 1 वचन संख्या 39 के अनुसार मरियम अपन कुटुम्बिनी एलिजाबेथ के गर्भावस्था के तकलीफ और दरकारी के बेगर कहले चिल्लाइन और उकर सेवा करे लगिन बेगर बोलाले खुशी रिजे और कुदा कुदी मुश्किल के राइज बटे चल गेलाइन। कुदा कुदी जाए के माने है के सेवा काम लगिन मरियम के दिलचस्पी आग्रह वो आग्रही होलाइन। इकर से मालूम पड़ेल कि मरियम में अपन पड़ोसी के तकलीफ बेरा सेवा करे के कितना जोश उत्सुकता आग्रह और इच्छा रहे। जब भी एलिजाबेथ ओके सेवा काम लगे नहीं बोलाई रहे। आगमन काल में कलीसिया हमरे के जे लेखे मरियम अपन कुटुम्ब एलिजाबेथ के सेवा करे लगे खुशी रिजे और जल्दी पल्दी और अपन राजी खुशी से निकल गए और पहाड़ राइज बटे माने कठिन डहर पैदल हिटेक लगिन तकलीफ उठा लाई। वह नियर जरूरत यानी तकलीफ में पड़ल आदमी मन के सहायता करे लगिन। आज के पाठ हमरे के नेवता देवेल। फिर धन्य कुंवारी मरियम हमरे के अपन अपन घर के घेरा बाहरे निकल के जरूरत में पड़ल आदमी मन के सेवा में अपने के समर्पित करे के ताजा नमूना देवेन। ये नमूना धर के हमरे जन्म परब के तैयारी बेरा अपन सेवा काम कार्य द्वारा क्रिस्त के पड़ोसी मन के जीवन में जन्म देवे परब आत्मिक तौर से, कारण कि आगमन काल में हमरे जे प्रभु के आसरा देखा थी और गीत में गवा थी, आओ आओ प्रभु जल्दी आओ। से प्रभु संत मार्कुस के लिखल सुसमाचार अनुसार सेवा करवाए लगे नहीं मगर सेवा करे लगिन और सेवा में अपन जीवन के न्योछावर करे लगिन ये दुनिया में आई रहा है। मार्कुस अध्याय 10 वचन संख्या 45। सेकर से सेवा पावे के नहीं मगर सेवा करे और सेवा देवे ख्रिस्त विश्वासी मन के मुख्य गुण है के। मरियम हमरे के नमूना देवेन की आगमन काल में ख्रिस्त के स्वागत करे और उकर मुक्ति के अनुभव करे के मुख्य रास्ता है के तकलीफ चाहे जरूरत में पड़ल आदमी मन के सेवा करे। दो रकम के सेवा है। पहला रकम के सेवा है के बाध्यता के सेवा, जैसन की बाध्यता चाहे मजबूरी के सेवा, जैसन की अपन घर के काम करे और अपन जीविका के काम धंधा करे, ये क्या नहीं करा वाले जियक नहीं परब चलक नहीं परब। आ दूसरा किस्म के सेवा है के अपन इच्छा के सेवा चाहे अपन स्वाधीन इच्छा के सेवा, माने दूसरा मन के प्यार और भलाई लगिन चाहे वो मन के दुख तकलीफ के देख के अपन इच्छा यानी स्वेच्छा से बेगर अरहाले बेगर बोलाले सेवा काम करे। का हमरे हर समय बाध्यता से चाहे बाढ़ मान के हुकुम से एकला सेवा करिन कि अपन इच्छा से दूसरा मन के जरूरत चाहे तकलीफ के देख के हो सेवा करिल। कोनो सामूहिक सेवा काम लगिन हमें के सुपकन गोहराई गोहराई के गिरियाई गिरियाई के जबरदस्ती करे पड़ेल की जन्म परब के आगे एक को जन लगिन एक को तो दया के काम उमन आरजी नहीं कर ले हो उमन नहीं मांग ले हो करे परब की, तब उमन के दिल में यीशु के जन्म होगी और हमारे दिल में भी होगी। आज के सुसमाचार पाठ में मरियम के दुई बेर धइन कहल जाए। पहला बेर ओके कहल जाए वो सोब नारी मन में से धइन है काइन, ओकर गर्भ के फल यीशु के चलते चाहे अपन गर्भ में ईश्वर के बेटा मसीह राजा और मुक्तिदाता यीशु के धारण करे के चलते, वचन संख्या 42 के अनुसार। तो आज हमरे मरियम के धन्य कही के ओके आदर करिल ओकर भक्ति करिल ई लगिन कि वो यीशु के अपन गर्भ में धारण कर लाए और यीशु के जन्म दिलाए और यीशु के आयो बने लगिन परमेश्वर के लायक सोच लाए और ओके बोला लाए। दूसरा मरियम के धइन कहल जाहे ई लगिन कि प्रभु के देवाल बच्चन चाहे ओकर करार ऊपरे वो पुख्ता विश्वास कर लाए। प्रभु के देवाल बच्चन चाहे ओकर करार पक्का बेशक और झुनझुना पूरा होए के बारे ओकर पुख्ता विश्वास के चलते वो धइन है काय, वचन संख्या 45 के अनुसार। मरियम झेले के शारीरिक तौर से अपन गर्भ में यीशु के धारण कर लाए यानी रख लाए और दुनिया में उके जन्म दिलाए, वही नियर हमरे मन हो सब ख्रिस्त विश्वासी मन हो आत्मिक तौर से यीशु के आदमी मन के दिल में जन्म देवे लगिन बोलल जाही। मरियम लेके अपन दिल में यीशु के धारण करे यानी ओकर सुसमाचार के गुण मन के जोगाई के रखे और ये दुनिया में वो मन के आदमी मन के दिल में बुने हमार क्रिस्तिया बुलाहट के ईसन करे से हमरे बेर बेर यीशु के आत्मिक तौर से हमर दुनिया में जन्म देविल। एक आयो आबा अगुआ और चलैया होए के नाते का हमरे अपन ये कर्तव्य काम में ईमानदार आही की। दूसरा बात, मरियम धैन है काई ये लगिन कि वो ईश्वर के बच्चन पूरा होबे करी कही के विश्वास कर लाइन। कब पूरा होई, कैसन पूरा होई, वो के वो नहीं जान रहा है। ये कुंवारी बेटा के कैसन जन्म देवी, ये कुंवारी बेटा के कैसन जन्म देवी, ईश्वर के बेटा गोहर घर में कैसन जन्म लेगी। मरियम जेकर ईश्वर के इच्छा पूरा करे लगिन वचन दिलाए, चाहे अपन राजी खुशी प्रकट कर लाए, से का नी जान रहा कि उकर वचन का लेके और कौन रकम से पूरा हुई, मगर वो विश्वास कर लाए कि ईश्वर अपन करार के अपन तरीका से और अपन समय में पूरा करबे करवाएं। जन्म पर्व के अवसर में यीशु के अपन दिल में स्वागत करे लगिन हमरे के ईश्वर के वचन पूरा होए के रूपरे मरियम लेके पक्का विश्वास करे चाहिए और वो विश्वास के हमार सेवा काम में प्रकट करे चाहिए। मरियम हमरे के अपन बेटा के द्वारा लानल मुक्ति के ईश्वर के वचन ऊपरे अटल विश्वास करके ग्रहण करे लगिन और वो विश्वास के तकलीफ में पड़ल और जरूरत में पड़ल आदमी मन के सेवा द्वारा प्रकट करे के सिखाए ना। मरियम के नमूना यीशु के शिक्षा संगे बिल्कुल खाप खायल। यीशु कहलाए धाइन है काई उमान जे मन ईश्वर के वचन के सुनेन और वो के मानेन। लूकास अध्याय 11 वचन संख्या 28। मरियम ना खाली ईश्वर के वचन के सुन लाई मगर वो के मान लाई हो। वो अपन गढ़ विश्वास के चलते अपने के पूरा पूरी ईश्वर के अधीन में रख दिलाए और उकर द्वारा चलाल जाए संचालित होए लगे राजी हो लाए। इकर माने मरियम अपन पूरा भविष्य के परमेश्वर के हाथ में सौंप दिलाए। परमेश्वर के जहाँ लेजक खोजलाए तहाँ जाए और अपने के उकर मतलब लगिन व्यवहार करे लगिन राजी हो लाए। हमरे के कई परसों प्रभु कहाँ माने कौन परिस्थिति में लेके से कि हमरे नी जानिल, मगर जे प्रभु हमरे के बोला है से प्रभु हमरे के कहियो नहीं छोड़बाए कह के हमरे विश्वास करिल की। मरियम के जीवन से हमरे जाने परिल की विश्वास कर ले हों, विश्वास के परीक्षा होवे पड़ेल। मरियम के जीवन यात्रा में ओकर विश्वास और आज्ञाकारिता के बड़ा जोर परीक्षा होला, विशेष करके जे बेरा ओकर परिस्थिति ओकर आसरा और सोच के बिल्कुल उल्टा होला। नमूना लगिन ये कुंवारी वही के एक छुआ के जन्म देवे, छुआ के जन्म देवे बेरा बेतलेहम में जाइत कुटुम्ब मन से तिरस्कार करल जाए, उमन के जगह नहीं दिलाए। मोरक गरीब और गोरगोरा हालत में ईश्वर के बेटा के जन्म देवे, गोहर घर में गाय गोरु मन के आज भेड़ी मन के मांझे। उके दुश्मन हेरोद राजा के जन्म जान मरवा मन से बचाए लगिन। अपन बेटा अपन बालक अपन छुआ के दुश्मन यानी हेरोद राजा के जान मरवा मन से बचाए लगिन। राइतो राइत मिस्र देश भागे पड़लाक, मिस्र देश भागे पड़लाक। यीशु के ईश्वर के काम लगिन छुट्टी देवे और वो सहारा बिना एकला एकला जीवन बिताए पड़ला। यीशु के चलते अड़ोस पड़ोस और अपन समाज के अगुआ मन से निंदा बदनाम और आखिरी में अपन एकलौटा बेटा के क्रूस उपरे ठोकल देखे पड़लाक। हमार बीच में ऐसा क्यों आए कि जेमन एको बेर ईसन परिस्थिति के सामना नहीं कर रहे। हमार जीवन में कभी कभी यही अवस्था के सामना करें, असुरक्षा, तिरस्कार, अकेलापन, निंदा बदनाम और अपन प्यारा आदमी मन के मरण। ईसन परिस्थिति में जे मन ईश्वर के कहल वचन निश्चय पूरा होए के बारे विश्वास निश्चय पूरा होए के बारे में विश्वास करें से मन मरियम लेके धइन है, कारण कि वो मन पुख्ता विश्वास करें। ओमन कारण कि ओमन पोख्ता विश्वास करें कि ईश्वर सत्यवादी है काइन और वो ना ठकें ना ठकाई जाए परें। कार और मन ये सब परिस्थिति में ईश्वर के इच्छा ईश्वर के योजना के जाने के लगिन चेष्टा करिल और ईश्वर के वचन पर विश्वास करके अपने के परमेश्वर के देखभाल में पूरा पूरी स्वयं देविल की अगर देविल तब रौरे हो मरियम लेके धैन है की तब यीशु के आगमन रौरे के दिल और जीवन में बेर बेर होवे पारेल। बेनती आओ जीसु जल्दी आओ, ऐसा कृपा देव की हमरे मन आयो मरियम लेके रवरे के बच्चन और करार उपरे पुख्ता विश्वास करे और समर्पित सेवा द्वारा रवरे के हमार दिल में स्वागत करे परब। आओ यीशु जल्दी आओ। आमीन।